केर कोणताही निंडा पिटाई दो आराम आराम करियो आराम करियो अम्मा मुझे अम्मा तू इथे मुझे क्या होता मुझे मुझे बच्चा सुता पे न शोर न करियो उठी नींदा सुमन देवन के सुमन देवलाई अम्मा मुझे मिठड़ी अम्मा मुझे गाल तो बुधो मुझे बच्चा सुता पे न गोड़ न कर मत जिन्ने डबटी नहीं दी मुझे मिठड़ी अम्मा ओ मुझे चीजल अम्मा मुझे गाल तो बुधो मां तुझो चेरल पुटरा चेरल मुके सुनाड़ चेरल न गोड़ न कर अरे दी बगा निंडे पिटाना है मुझे बारन जी बोला ये साजो बसदड़ घर बर्बाद करे कलांजन का पोस उठान मुझे बार तुरंत के सुमड़ गए ना सबर कर अम्मा सबर कर किरण समझाना अम्मा के चल पीवी किरण समझा अम्मा के अम्मा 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 हाँ निंद्र पैकन हाँ माँ निंद्र पैकन हमेशा में चला सुता पिया पर मुके सुना माँ तुझे पुट चेहरा लाया न रो अम्मा मुझे दीजिए शादी में थी शादी नहीं अल्लाह कैंची नजर लगी हुई हालात है कैंची नजर लगी हुई मुके सुनार मां तुझो चेरल हाँ तुझो चेरल तेरे दिमागे इस शेरल मुंह तो के चयो नहीं दुनिया ॾाढी ज़ालिम है इन दुनिया ने तो के हथियार खणण ते मजबूर करे छडियो ही हथियार खण ही वठ हथियार इन ज़ालिम दुनिया जो मुकाबलो कर इन ज़ालिम दुनिया सा मुकाबले करण जे लाइ हथियार जरूरी है याद है तो मुखे चयो तो डोर हथ में खणण आसान है तो ही छा हथियार कयो है मुखे खबर है त इन हथियार सां दुनिया जो मुकाबलो कंदे खड़ी हथियार वही दुनिया जो मुकाबलो कर शेरल
मोहनलाल ही एसपी मूंखे ॾाढो ॾुखियो पियो कराए छॾियईं न किथे बदिली त पोइ उते बसर सां बि मानी न मिलंदी बसर सां बि मानी न मिलंदी न उते को धंधो थींदो न वरी का आयाशी पर तूं छो तो परेशान थिए दिलावर थाड़ेल जे मथां पूरा 5 लख रुपया इनाम आहे घराए हुनखे 5 लखनि मां अधु तुंहिंजा अधु मुंहिंजा भगवान जी कृपा सां अजी तो गुड़ाया दिलावड़ खे ख़बर हुए बि कान थी पए त दिलावड़ माण्हूअ जो बच्चो आहे अलाए जिन जो बच्चो आहे पर कजोसि बंदोबस्त अहिड़ो तो क्यास जी नक में नोड़ी पोइ घुमायासि तो सखर रोड़ी पोइ जल्दी मोकिलजो मुंहिंजे घर अटे जी बोरी वजह को सीना लगे तो पुलिस जे घेरे में हां ये खबर अच्छी मेरे हाथ है मोला खतारी कई थे हक बंद कर पढ़ाने में धोस मां विजी नक में नोड़ी वो घुमाई दो मानू के सखर रोड़ी अरे वो ठेलस बदोस बदोस बड़ा खान तो सुठो कोन कयो यो मोहनलाल तू खद्दार है अरे मुझे हाथ खोले नी सबको खबर पई अरे ॾाढो माल खाधो भगवान जी कृपा सां हाणे असांखे बि खाराए अरे एकड़ा हू वंदुआ जेके असांजा दोस्त हूंदा तू त खद्दार आई तो खद्दारी कई आहे याद रख कसी खद्दारन के माफ कोन कदायूं को न को मुझो साथी तो के कौन छड़ींदो मोहनलाल तू खद्दार आई आऊं कौन छड़ींदो न मुझे हाथ तक कौन खबर पई खबरदार इन खद्दार जे चढ़ से मुझे गोली लाई थी सूबेदार अरे खद्दार अरे मुझे हाथ कौन सा खबर पड़े शेरल शींह छा पियो सोची छा वरी छा सोचींदुसि ॾिसां पियो ज़माने जा रंग दिलावर पंहिंजो यार हो जिगरी यार दुश्मनीअ जे वर चढ़ी वियो गोलियुनि जो खाज थी वियो हिन ज़ालिम दुनिया त हुनखे सुख सां जीअण कोन ॾिनो कबर वञी भीड़ो थियो कबर में वञी सुख मिलियुसि अबदी निंड वञी सुतो हिक न हिक ॾींहुं असां बि गोलियुनि जो खाज थी वेंदासीं ऐं कबर वञी भीड़ो थींदासीं उते वञी सुकून जी निंड सुम्हंदासीं सुकून जी निंड न कोई तंग करण वारो न कोई आवाज़ ॾियण वारो न कोई निंड मां उथारण वारो जेसि ताईं क़यामत अचे तेसि ताईं तूं छो थी ॾुखारी थी इहो ॻाल्हि छो थो करी अड़ी चरी मौत बरहक आहे पर न ये कॾहिं बि न थींदो छो न थींदो दिलावर सोचियो हो त हुनखे गोलियूं लॻंदियूं वञी कबर भीड़ो थींदो
असी मुसलमान हूं हिक न हिक ॾींहुं मौत ईंदो वही कब्र बीड़ो थींदासीं पर ज़रूरी त न आहे थेड़ो मौत अहमद हिनखे समझाए सब्र कर भेण दुखारी न थी सब कुछ ठीक थी वेंदो अल्लाह सब बेहतर कंदो भली करे आया शेड़ल शीअ भली करे आया वे थधो पिए तो या गरम शीअ खुश आइए पैसा दिया ये पैसा बस अरे मोहन तो चंद नोटन जे खातिर मुझे ऐं पंहिंजे भाइरनि जहिड़े दोस्त दिलावर खे धोखे सां घुराए पुलिस खां क़त्ल कराए छॾी शेड़ल शीअ मूंखे माफ़ कर मूंखां वॾी ग़लती थी शेड़ल शीअ भा न चओ मूंखे पंहिंजी पुलिस ज़बान सां भाउ अरे तूं त भाइपी ऐं दोस्तीअ जे लाइक़ ई नाहीं तूं त भाइपी ऐं दोस्तीअ जे नाम ते हिन सिंध धरतीअ ते बदनिमा दाग़ आहे बदनिमा दाग़ असां त तोखे हमेशह पंहिंजो भाउ सम्झो अरे मोहनलाल हिकु सिंध जो हिंदू हिम कालाणी बि हो हिम कालाणी जंहिं मुसलमाननि सां भाइपी ऐं दोस्तीअ जो रिश्तो निभायो हिन सिंध अमन सां माउ ऐं पुट वारो रिश्तो निभाईंदे कॾहिं बि तो वांगुरु गद्दारी न कई हिन सिंध धरती माउ जी आज़ादीअ ख़ातिर धारियुनि खे बहादुरी सां ललकारियईं धारियुनि सां विढ़ंदो रहियो अंग्रेज साम्राज्य सां मुआदो अटकाईंदे कॾहिं बि हिम्मत न हारी ऐं जॾहिं गिरफ़्तार थियो जेल ऐं कैद जूं तकलीफ़ूं बहादुरीअ सां बर्दाश्त कयईं पर साम्राज्य सरकार जे अॻियां कॾहिं बि कंध न चुकाई मुड़ुस थी मुंहुं ॾिनाई पर साम्राज्य सरकार जे अॻियां कॾहिं बि कंध न चुकाई केतिरनि लालचनि ऐं नोटनि खे ठुकराईंदे सिंध धरती सिंध जे अवाम सां कॾहिं बि गद्दारी न कई आख़िरकार साम्राज्य सरकार उन सिंध जे सूर्य पुट हेमू कालाणीअ खे फाही ते चाढ़े छॾियो मुस्कुराईंदे फाही जो फंदो पंहिंजे ॻिची में विझी हमेशह हमेशह जे लाइ अमर थी वियो मरंदे मरी वियो पर सिंध धरती सिंध जे अवाम सां मोहन हुन कॾहिं बि गद्दारी न कई अॼु बि हेमू अमर ऐं अमर रहंदो तारीख़ हुनखे हमेशह सोनहरीअ लफ़्ज़नि सां यादि थी करे हेमू तोखे मुंहिंजो सलाम मुंहिंजा नसीब अहिड़ा किथे शेड़ल भा अंग्रेजनि जे दौड़ में जमा हा न त आउं ओड़ो ई हुजां ईअं न मूंखे रुॻो छॾियो त वञा जो चंद नोटन जे खातिर पंहिंजे भाउ जहिड़े दोस्त दिलावर खे घुराए क़त्ल कराए छॾी तूं त मुंहिंजी दुश्मनीअ जे बि क़ाबिल न आहीं जो मां तोखे पंहिंजे हथनि सां मारियां मां एतिरो किरियल न आहियां
जो तोते गोली जाया गया। अहमद जी शेराला। पूरो करे छॾीस। बढ़िया बढ़िया अरे घोड़ा ने बढ़िया माड़ू जो बच्चो है अला जीते बच्चो है। शेराले कारो हाजिर मैं शरण मुखे न मार मां नौकर हुस ऐं मां मजबूर हुस इन करे ये कम क्या शरण शरण मुखे न मार शरण मुखे माफ कर। तो के छो न मारिया छो नालो छा थई? कारो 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 जूड़ो नांग हर ईंदड़ विंदड़ खे डंग हणंदो केतिरनि जा घर तबाह कया अथई तोखे जीअरो छॾे ॾियां जी ॿियनि खे ॾंगी ऐं उन्हनि खे क़ब्रिस्तान पहुचाए। सोली उर्दू में चवंदा आहिनि न होगा काला चूड़ा सांप न बजेगी पी न बजेगी बांसुरी न हूंदे तूं नहीं के डंगी दे लाई केतरन जा तो घर तबाह कया मन तैयार थी। मोहताना शेरल शेरो तू हाँ मां मुखे माफी दे मुखे बख्श कर बेशक आऊं तुझो डोही आहियां गुनाहगार आहियां तुझो खुदा जे वास्ते मुखे बख्श कर मुखे माफी दे शेरो। माफी वठण खां अॻु यादि कर नादिर खान हूते मुझे घर बातन ते कयल ज़ुल्म यादि कर वो मासूम निंगड़ो मुझो फाइटियो देखे ता गोली हणी हमेशा हमेशा जना मौत की निंड ले छड़ी याद कर मां तुझो गुनाहगार आहियां शेरो याद कर मुझो भाव ऐं भाजाई
नादिर खान याद कर वो मासूम न्याणी जेका मुझी भेण हुई, जंहिंजी शादी थियण वारी हुई, जंहिंजा के पंहिंजा ख्वाब हुआ। अरे ज़ालिमो उन जा ख्वाब तव्हां खत्म करे छॾिया। उनखे शादीअ जे ॻाढ़े जोड़े में रत सां ॻाढ़ो करे छॾियो। जंहिंजे हथनि ते मेहंदी लॻल हुई, उहे हथ तव्हां रत सां ॻाढ़ा करे छॾिया। यादि कर उहे ग़रीब बेवा औरतूं जिन जा कूंदर मुड़स तव्हां क़त्ल करे उन्हनि जा बच्चा यतीम करे छॾिया ऐं भेनरुनि खां ॿाहिरि खसे छॾिया, माउरुनि खां बच्चा खसे छॾिया। तव्हांजे ज़ुल्म जे करे मुंहिंजी मां होश आवाज़ विञाए छॾिया आहिनि। अञा बि चईं थो त मां तोखे माफ़ कयां, त जीअं मुंहिंजे घर वांगुरु ॿियनि जा घर बर्बाद करी, सुहागणनि खां सुहाग कसी, भेनरुनि खां ॿाहिरि कसी। न नादिर खान न, मूं त तोखे आसमान ते पे ॻोल्हियो, पर अॼु तूं ज़मीन ते मिली वएं। सिंधी में चवंदा आहिनि 29 ॾींहं चोर जा, हिकु ॾींहुं साध जो हूंदो आहे। नादिर खान, वो हिकिड़ो ॾींहुं साध जो अची वियो अथई, वो हिकिड़ो ॾींहुं साध जो मरण लाइ तयार थी। शेरो मूंखे न मार शेरो। ज़ीनत, हाणे ॿुधाए, हीअ ज़िंदगी ऐं हिते जो माहौल ऐं तूं हाणे हिते कीअं आहीं? शेरल शीअं तोखां सवाइ ज़ीनत कीअं हूंदी, तूं पाण ॿुधा। ज़ीनत, आउं हाणे जेकी कुझु तोखे चवां न, उनखे गौर सां ॿुध। वॾेरे त मुंहिंजी ज़िंदगी ज़हर करे छॾी, घर खां बेघर करे छॾियो वॾेरे मूंखे। ज़ीनत, आउं तुंहिंजी ज़िंदगी ज़हर करणु नथो चाहियां। मुंहिंजी ॻाल्हि में वापसि पंहिंजे घर मोटी वञ। हाणे असां कॾहिं बि कोन मिलंदासीं, कॾहिं बि कोन। छो त हिकु तरफ़ पुलिस मुंहिंजे पोयों आहे, त ॿिए तरफ़ वॾेरो ऐं वॾेरे जा वाठा। कॾहिं किथे बि मुक़ाबलो थी सघे थो, या आउं मरी सघां थो। आउं नथो चाहियां त तुंहिंजी बि ज़िंदगी ज़हर थिए, आउं नथो चाहियां त तुंहिंजी बि ज़िंदगी ज़हर थिए ऐं तूं बि गोलियुनि जो खाज बणिजी वञे। वापस हरी वञ, वञी पंहिंजी ज़िंदगी सुखी गुज़ार। वापस हरी वञ। न, ये कोन थो थी सघे। ज़ीनत, मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। तूं मूंखे छॾण जूं ॻाल्हियूं कंदे त आउं कीअं ॿुधां शेरल? ॿुधो कीअं ॿुधां? ज़ीनत, आउं तुंहिंजो उहो शेर अली न आहियां, न आहियां उहो तुंहिंजो शेरल। उन शेर अलीअ खे ज़मींदारनि मारे छॾियो। आउं हाणे को ॿियो आहियां, मुंहिंजो रस्तो ॿियो आहे। उन रस्ते ते मूंखे अकेलो हलणो पवंदो, अकेलो वञणो पवंदो, अकेलो मुक़ाबलो करणो पवंदो, अकेलो मुक़ाबलो करणो। मां घर कोन मोटी वेंदसि, मां तोसां गॾु हूंदसि, चाहे कुझु बि थी वञे, मां तोसां गॾु ई रहंदसि, मां कोन वेंदसि। छॾे ॾे मूंखे ज़ीनत, छॾे ॾे। न शेरल,
ये न कर मूंखे पाण खां अलॻि न कर शेरल न कर मां तोखे किनारे ते छॾियां थो सिधी घर हली वञ जा मुंहिंजो ख्याल दिल मां कढी छॾ दिल मां ख्याल कढी छॾ त बहितर थई भले तूं मूंखे किनारे ते लाइ छॾ पर मां घर कोन वेंदसि तूं कोन वेंदसि सॼी ज़िंदगी घर कोन वेंदसि मां तोसां गॾु रहंदसि सॼी ज़िंदगी तोसां गॾु रहंदसि शेरल सॼी ज़िंदगी शेर अली तू बाहर छो बिठो आई अच अंदर अच मैडम आउं ॼाणा थो त मुंहिंजो हिते अचण सां तव्हां तकलीफ़ुनि में बेची सघो था पर छा कयां तव्हां सां मिलण बि ज़रूरी हो तव्हां मुंहिंजी माउ खे सहारो ॾेई मूं ते वॾो एहसान कयो आहे तव्हांजो इहो एहसान कॾहिं बि न विसारींदुसि कॾहिं बि न विसारे सघंदुसि न शेरल मूं को एहसान नाहे कयो छो जो इंसान ई इंसान जे कमु ईंदो आहे एहसान त तो मुंहिंजे मथां कयो आहे हूअं बि ॾींहुं राति ख़ुदा खां मां त इहा ई दुआ घुरंदी हुयसि त को अहिड़ो मौक़ो अचे जो मां तुंहिंजी मदद करे सघां हाँ मैडम नंढपण में मूं भी इहो किताबनि में पढ़ियो हो पर सच त इहो आहे त इंसान इंसान जो कातिल आहे इंसान इंसान जो दुश्मन आहे इंसान इंसान ते ज़ुल्म थो करे शेरल तोसां जेको कुझु बि थियो आहे उनजो मूंखे बि ॾुख आहे वॾी ऊंदाही आहे मुंहिंजी ज़िंदगीअ में चई पासनि खां ऊंधे ई ऊंधे आहे मुंहिंजी ज़िंदगी में किथे बि रोशनी मूंखे नज़र नथी अचे किथे बि रोशनी नज़र नथी अचे मैडम मुझे हिननि कननि में हिकु ई आवाज़ ॿुधण में थो अचे आवाज़ आहे जंग जंग आहे मुंहिंजी जंग आहे ऐं उहा जंग तेसि ताईं जारी रहंदी जेसि ताईं ज़ालिम ख़तम नथो थिए तेसि ताईं हीअ जंग ख़तम न थींदी फ़क़ति हिकु ई आवाज़ हूंदो ऐलाने जंग ऐलाने जंग शेर अली उन्हनि पुलिस वारनि जो को बि भरोसो न आहे शेरल मतां ज़ीनत खे पुलिस ज़ीनत जो कुछ भी नथी बिगाड़े सके कुछ भी न
वे घोड़े थे सूबेदार कोडल खान पुलिस वारनि जो इहो कमु आहे जो हू असां जहिड़नि शरीफ़नि जी हिफ़ाज़त कनि। थोरो सोचण ॾे। ॿुधई मुंशी, सूबेदार कोडल खान चवे थो त मूंखे सोचण ॾे। भोतान शेरूअ जी हिमत नहीं वधंदी वई तो हिक न हिक नी हवेलीअ में घिणी ईंदो। कहिड़े पियो बकवास करे मुंशी? भोतार पंहिंजो मौत ॾिसी करे ॾकी वियो आहे। घबराइण जी ज़रूरत न आहे। मुंहिंजे हुते तूं घबराई थो। शेरूअ जो कमु तमामु था करे छॾियूं। सूबेदार जेको घुरंदे सो ॾींदो साईं, पर हाणे इहो शेरू बचण न घुर्जे, सम्झई न? अकरू खान घोड़ो समझदार आहे। जॾहिं तव्हां असांजे लाइ सभु कुझु करे सघो था त पोइ असां तव्हांजे लाइ छो न कयूं? जुमा खान जी धीअ मास्तरियाणी वटि पढ़ंदी आहे। इहो जुमा खान वरी विच में किथां अची वियो? हाणे शेरू अची पेश थींदो, न त कूड़ो मुक़ाबिलो ॾेखारे छॾींदासीं। रज़िया, हाणे अम्मा कीअं? हाणे काफ़ी बहितर आहे। सुठो थियो जो तूं हिनखे हिते वठी आहीं। हाणे ही तोसां गॾु न वेंदी, हिते ई रहंदी मूंसां गॾु। खेरल, हाणे वेह। अम्मा, तुझी अखिन में घोड़ा? न रो अम्मा, न रो। कुनैया अम्मा, अम्मा कुनैया हुआ है अम्मा।
अम्मा ये खबर ना है हिन जे ॿारनि खे के मारियो आहे। खबर ना है हिन जो घर के साड़ी छॾियो आहे। हिन जे धीअ जी शादी थियण वारी थी। शादी थियण वारी थी। हिन जी धीअ जी शादी थियण वारी थी। शादी थियण वारी है। शादी थियण वारी नहीं। शादी ना मां रज़िया मुझे दुश्मनन मुझी मां जी ही हालत कई आहे। मुझी मां खे सदमा ॾेई उनखे चरियो करे छॾियो थो। मां पंहिंजे दुश्मननि खे चीरो न छॾींदुसि। तबाह करे छॾींदुसि। जंहिं जंहिं बि मुंहिंजो घर तबाह कयो उन हिक हिक दुश्मन खां पलाद कंदुसि। हिक हिक दुश्मन खां पलाद कंदुसि। तूं केॾां थी अची? तोसां गॾु? मूंसां गॾु छो? अम्मा जी हालत ॾिसे थी। अम्मा खे तुंहिंजी ज़रूरत आहे। मुंहिंजे पुठियां त पुलिस आहे, दुश्मनी आहे। का बि गोली मूंखे सीने में लॻी मुंहिंजो सीनो भरून करे सघे थी। घटि में घटि तूं त पोयां हूंदी न जेकी अम्मा जो ख्यालु कंदी। घोड़ाउक दिलेर थी पंहिंजो ख्यालु रखजां। मां पंहिंजो ख्यालु कंदुसि। तूं मूं ते सिर्फ़ु इहो एहसान कर, मुंहिंजी मां जो ख्यालु कर। मुंहिंजे ख्याल जो छॾ। मुंहिंजो ख्यालु कर। खुदा हाफिज़। शेरल, मेरू, शेरल, मेरू। अम्मा अम्मा चाहती हो अम्मा? मुझे बच्चा किथे न? मुझे शेरल किथे है? मुझे मेरू किथे है? चाहती हो? होश क्यों चाहती हो? हाँ चाहती हो? उन्होंने मुझे बच्चन के मारे छड़ियो। मुझे दिए के मारे छड़ियो। उन्होंने मुझे घर साड़े छड़ियो। मुझे घर के बर्बाद करे छड़ियो। मुझे बच्चा मारे छड़ियो। मुझे बच्चा मारे छड़ियो। होश में पड़ गए। मुझे शेरल किथे? मुझे शेरल किथे? मुझे संभाली बड़ी छाई। मुझे बच्चा किथे? मुझे बच्चा किथे? बच्चा किथे?
हजार मौत बराबर हाँ मुझी मोर लाडड़ी कंहिंजो थी इंतजार करी कंहिंजो बि तूं हिते छा करण आयो आहीं? तोखे वठण आयो मूंखे हाँ आखिर मुंहिंजो ॾोह कहिड़ो आहे? न तुंहिंजो ॾोह न आहे मुंहिंजो ॾोह आहे ॾोह त तुंहिंजे न शेरल जो आहे बुज़दिल जेको भॼी वई झंग वसाई अचे न मुक़ाबिलो करे त ख़बर पएसि घणा ई ॼाणा शेरल सां बाग़नि में छनन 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 ॻाईंदी वरिती हाणे हल हल हली मुंहिंजी महिमान नवाज़ी खां त तोखे ख़बर पए उथ हाणे मूंखे हथ बि लॻायो आहे तोखे छॾींदो कोन छॾींदो तोखे इज़त सां हले थी या तूं गिरे करे वठी हलाए मुझे शेरों से खबर नहीं तोखे बात बिना शादी नहीं है केड़ा में वकील रहेंगे हिन खे असां पंहिंजो महिमान बणायो ये क्यों तरीको हां सूबेदार है ना तू हां सूबेदार का गोठे न्याणी का मुहाफिज हुंदा है तू कहिड़ो सूबेदार आई जो चोरनि वांगुरु घर में घिड़ी करे न्याणी खे थाणे ते तो वठी वञी हां ये तो शेरल मुहाइला थाणेला इन करे हिन जा केतिरा माण्हू मारिया आहिनि ऐं हिन खे मां छॾे जा ही जॾहिं मुंहिंजी महिमान हूंदी तो पंहिंजो पाण ई जेल ते ईंदो हाणे महिरबानी करे हुनखे चवजाए त जी मौत पर अहिड़ो आहे त छॾाए वञे थो यस लोहारी शेरला ही ने अगर तू भी पहले पाण के तो मुर्स मानू तो समझी तो शेरल के गिरफ्तार कर हट करे ना मां अरे हट खणी देख न कर त तोखे भी कीड़े ढूंढण खां थाणे बंद कर हट पे हल ले चई लगे मरे की छट मारे के वठी वने न दींदा ही वोट शेरल जी अमानत आहे मां तेरे सिर ते जरूरत पर हिने के वठी वने न दींदा छड़े लगे हां तू नाटती हट चवाए तो ऐसे ॾिसो मां तव्हां सां बि ॻाल्हायां सूबेदार साहब मां तव्हां सां बि ॻाल्हायां ॿुधो था नथा ॿुधो हा हा मास्तराणी साहब हा ॿुधा थो चओ छा थी चवण चाही ॾिसो तव्हां जेको कुझु बि कयो आहे इहो सही न आहे कयो तव्हां हिकु न्याणी खे लाकअप कयो आहे तव्हांखे ईअं न करणु घुर्जे आहे ॾिसो मां चवांव थी त हींअर जो हींअर तव्हां हिन छोकिरी खे रिहा कयो तूं मूंखे सबक़ सेखारणी आहे हा जेकी मां कयां थो या नथो कयां उहा मुंहिंजी मर्ज़ी आहे ऐं बाक़ी छोकिरी जो मसइलो तूं वञ तो हल वञ हुन शेरूअ खे मोकिल एतिरो कंधार आहे न मुड़ुस माण्हू त छॾाए वञे छोकिरीअ खे हल हल सिधो ठीकु आहे त पोइ हिते शेरू ईंदो ऐं उहो ई अची हिनखे छॾाए वेंदो अचे अचे शेरू ईंदो मां भी विझी नक में नोड़ी पोइ घुमायांसि तो सखर रोड़ी सूबेदार शेरू ऐं वॾेरी जी दुश्मनी पाण में कीअं थी ऐं छो थी इहो त तव्हां मूंखे कॾहिं कोन ॿुधायो सर असां पुछा छा कयूं था सर उन ॻोठ जी हिकिड़ी छोकिरी आहे जंहिंजो नालो ज़ीनत आहे ख़बर पई आहे त शेरल ई ऐं उन जा पाण में नाता आहिनि असां उनखे गिरफ़्तार करे वठी आया आहियूं ऐं मूंखे यकीन आहे त उहा छोकिरी उन जे बारे में सभु कुझु असांखे ॿुधाईंदी बसि सूबेदार घणो थियो हिन छोकिरी जी इंक्वायरी मां पाण कंदुसि सर ही आहे छोकिरी उहा वियो नालो छा अथई ज़ीनत शेरू किथे मिलंदो मूंखे ख़बर न आहे ॾिस छोकिरी शेरू जेकॾहिं गिरफ़्तारी ॾे त इहो हुन लाइ सुठो आहे न त धाड़ेल हिकु न हिकु ॾींहुं मारिजी वेंदा मारजण लाइ धाड़ेल हुअणु ज़रूरी न आहे बल्कि ग़रीब हुअणु ज़रूरी आहे शेरुल जा घर वारा धाड़ेल कोन हुआ पर मारजी विया कंहिं मारियो उन्हनि खे सूबेदार साहब ॿुधायो इन्हनि खे कीअं मारियो उन्हनि खे सर मूंखे ख़बर न आहे त हुनजी कंहिंसां दुश्मनी हुई पर सर मां इंक्वायरी कयां थो तूं छा कंदो आहीं इहो त ॻोठ जो बचो ॼाणे थो सूबेदार तो में ऐं हुन ज़मींदार में को बि फ़र्क़ु न आहे हू बि ज़ालिम ऐं तूं बि ज़ालिम
तव्हां ग़रीबनि जा हमदर्द कोन आहियो। तव्हां ग़रीबनि जा हमदर्द कॾहिं थी नथा सघो। साहब मुंहिंजो शेरल अहिड़ो कोन हो, पर हिननि ज़ालिमनि उनखे अहिड़ो बनायो। चल सूबेदार तूं किनो थी मरी। छोरी बकवास बंद कर। सरी टक्के जी छोकरी थी करे कोड़े खाने के दी ॻाल्हाए। बस सूबेदार हाणे घणो थियो। छोकिरी खां पुछा गछा ऐं पाण कंदसि। ये सर छोकिरी खे हेडक्वार्टर पहुचाए ऐं शाम जो मोटी अची हिन खां पुछा गछा पाण कंदुसि। गजब थियो। छाते रड़ी कदो तो जी कर कर पुलिस जीनत के खणी वई। पुलिस जीनत के खणी वई। ये पुलिस जीनत के खणी वई आ। ओए पुलिस के अज वो मजो मा चखाईंदस। आइंदा नंगे न्याणन के खण हमेशा हमेशा गला विसारे छॾींदा। हमेशा हमेशा गला विसारे छॾींदा त कंहिंजी न्याणी में हथ विझी हुनखे थाणे ते विहारण जो अंजाम छा थींदो आहे। अचो मूंसां। हाँ छोरी अरे शेरू हो छा शेरू शेरू ही तू छा करे वे मां निट पियोस जो तू हमलो कयो आहे तू एक दफ़ो मुझे साम्हूं अच वो विझी नक में नोड़ी घुमाई तो मैं सखर रोड़ी पाई करियो सर वो ही कुछ कयो जेको मुझी ड्यूटी में शामिल है बाकी मु जीनत के बंद इन जे करे कयो तू कूड़ थो ॻाल्हाई कूड़ो ही बेईमान आहीं मूंखे तो ते पहिरें ॾींहं खां शक हो मगर मूं वटि को सबूत कोन हो मगर आउं इंक्वायरी कंदो रहियसि सर इंक्वायरी केड़ी इंक्वायरी
डीपीओ साहब जो खादिम शेरल मुझे लगे तो तहां मुसा मिलण था चाहे। मैडम रज़िया मूंखे अव्हां जे बारे में सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे। ऐं मञा थो त तोसां वॾो ज़ुल्म थियल आहे, पर तो ज़ुल्म जे ख़िलाफ़ जेको जंग जो तरीक़ो ॻोल्हियो आहे इहो ठीकु न आहे। इहो असांखे सोचणो पवंदो त केरु सही आहे केरु ग़लति आहे। तूं ज़मींदारनि खे मारणु चाहीं थो ऐं असां धाड़ेल। पर साहब मां त धाड़ेल न आहियां। धाड़ेल चई तव्हां मुंहिंजी बेइज्जती करे रहिया आहियो, मुंहिंजी तौहीन करे रहिया आहियो। मां त ज़ुल्म जे ख़िलाफ़ बगावत कई आहे। मूं वॾेरे जे ख़िलाफ़ ऐलान जंग कई आहे, ऐलान जंग। मां त भागेलो आहियां, भागेलो। साहब भागेले ऐं धाड़ेल में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। धाड़ेल इंसाननि खे फुरींदो आहे, भागेलो पंहिंजी जान जी हिफ़ाज़त जे लाइ भॼंदो वधंदो आहे, लिखंदो वधंदो आहे त किथे हुनजी जान खे नुक़सान न पहुचे। इन्हीअ करे भागेलो भागेलो। बराबरि मां मञा थो त तूं धाड़ेल न आहीं, भागेलो आहीं। शेरल तोखे वापसि अचणो पवंदो, माहौल खे बदिलाइणो पवंदो। माहौल ॿेलनि में कोन बदिलबा आहिनि शेरल। डीपीओ साहब वापस भी उन माहौल में जिते हाकिम खान जहिड़ा वॾेरा जीअर आहिनि न, कॾहिं बि न। जेसि ताईं वॾेरो हाकिम खान जीअरो आहे ओसी ताईं शेरल जी जंग जारी रहंदी। डीपीओ साहब यादि रखजांइ शेरल, तुंहिंजे लाइ असांजा दरवाज़ा खुलियल रहंदा। ठीकु आहे डीपीओ साहब, मां तव्हांजी ॻाल्हियुनि ते गौर कंदुसि। महिरबानी। जाॾे पेर तारे ख़ैर। अम्मा, मुझी मिठड़ी अम्मा, तो बिना हो किए हूं दस। ये दरिया दिसे थी न दरिया में जी मच्छियों मच्छी जे पानी जे बिगैर जीरी नथी रही सके। मां तो बिना न थो रही सका। रज़िया भेण, मां तुझो थोराए तो जो तू मुझी मां जो ख्याल कयो। न दशेरन, मु तोते कोई एहसान नाहे कयो। ये तुमची न पर मुझी भी माव आहे। मु तो सिर्फ एक दिए जो फर्ज निभायो आहे। बस सदा दुआ थई तो हमेशा खुश रहंदे ऐं कामयाब थींदे।
शेरल पुट तू वापस मोटी अच, वापस मोटी अच। आऊं जाना थी तू जिंदगी में ॾाढा ॾुख ॾिठा आहिनि, तोसां ज़बरदस्ती नथी कयां, पर एतिरो सोच हीअ माउ तुंहिंजो रस्तो थी निहारे, तुंहिंजो रस्तो थी निहारे। हिन माउ जो सोच शेरल, हिन माउ जो सोच। कहिड़े रस्ते जी ॻाल्हि थी करी मां, कहिड़े रस्ते जी ॻाल्हि थी करी, जंहिं रस्ते ते तूं मुंहिंजो इंतज़ार कंदी हुई, उन रस्ते ते ज़ालिमनि कंटा विछाए हमेशा हमेशा जे लाइ मुंहिंजो रस्तो बंदि करे छॾियो आहे। हाणे सिर्फ़ु हिकु ई रस्तो बचियो आहे, हिकु ई रस्तो बचियो आहे, जंहिंखे मूं चूंडियो आहे, मूं शेरल चूंडियो आहे। जीजा वो रस्तो जंग जो रस्तो आहे, झेड़ जो रस्तो आहे। वञ मां, तूं मोटी वञ, मुझे लाइ सिर्फ दुआ कर, दुआ घुरता हूं या जंग खटा, दुआ घुरता हूं या जंग खटा। अल्लाह तोखे कामयाब कंदो, शल तोखे को सुवाह न लॻंदो। हिन मां जी दुआ हमेशा तोसां गॾु आहे। परवरदिगार तोखे पंहिंजी अमान में रखंदो, परवरदिगार तोखे पंहिंजी अमान में रखंदो। बस हाणे मोकिलियानी कान्हे, छो त चपे चपे ते मुखबर इहे न थिए जो रज़िया ॾचे में अची वञे। मोकिलियां चङो भेण। मां जो ख्याल रखजा, तव्हां पंहिंजो ख्याल रखजा, मां पंहिंजो ख्याल रखजा। ज़ीनत मुझे शेरों जी भारत थी। हलो चङो रज़िया भेण, चङो भेण, हलो। खुदा हाफिज़। छा पे सोची? छा सोचींदुसि, सोचां पियो त जेकी कुझु डीपीओ साहब चयो आहे उहो ई अम्मा चए पई। डीपीओ साहब ऐं अम्मा ॿई चई रहिया आहिनि त मां गिरफ़्तारी ॾियां। हाणे तूं ॿुधाए, तूं छा थी चए, गिरफ़्तारी ॾियां या न? आऊं छा चाहींदसि, तूं जाथे बि हुजी, शेरू वो बाहि हुजे, जबल हुजे, या पोइ बेलो हुजे, या पोइ जेल हुजे, मां तोसां गॾु किथे किथे रहण जे लाइ तयारु आहियां। हाय मुझी मुमल आज़ादी ज़ीनत असल दिल खुश करे छॾी, दिल बाग बहार करे छॾी। शेरल सदको वञे इन ख़ुशीअ में हिकिड़ो बस्ट हलायां। हाँ चल।
पैसा लगन छॾियो मूंखे केरु आहियो तई ऐं हिते छा पिया करियो त त पाण खे सॾायो तो जो शेरल सां मुहादो अटकायो ख़ैर मौजूदगी में उन्हें घर में अची औरतुनि ते हमलो न करियो बेगा तो हाल पड़ गया था मैंने कह रहे हो ता तारी हिम्मत के भी घर में चढ़ गया ॾिसो मां चदी अम्मा के छड़े जो अगर शेर अली के खबर पई जे न तो तहां जा टुकर टुकर करे छडो छड़ा माखे हट पर छड़ा मूंखे केला तो वठी वञो छॾो अम्मा आई माई वडेरी दिस मुखे तो मां काब शिकायत ना है मुखे तो जो पुट शहरो गुरजे मुखे खबर आहे तो तू उन सां लिकी लिकी मिलंदी आहे आऊं तमाम बुरो मानू आया बुधाए शेरू किथे आए किथे लिकायो अथईस तू मूंखे धमकाए रहियो आहीं मूंखे तो तुंहिंजी बेवसीअ ते क्यास तो अचे क्यास ॿाहिरि निकिरी छो नथो ॾिसी न तूं कोन निकिरंदे छो जो तूं शेरल खां डिॼी थो तोखे तुंहिंजो मौत नज़र थो अचे खामोश रती ज़ुबान काकड़न मां कढी कुत्तन जे हवाले करे छॾींदो साईं ॿुधाए किथे आ शेरू लत ॾाढी तकलीफ़ सां मारींदो साईं मूंखे मारींदे दानगी अथई अगर तूं जिया न मुझे शेरल सां मुकाबलो करी हो मैं उनजी मां खे बांदी बणा न अचियां बेगैरत थू आई वडेरी हाकम खान जे मौते थुके पंज मौत खे दावत ॾिनी आहे हाण तोखे वॾे हाकम खान जे कहर खां केर बि बचाए नथो सघे तैयार थी मरण लाइ माई वडेरी मुझा प्यारा साथियों मुझा दोस्तों जेकरे तव्हां वञणु चाहियो अॼु खां पोइ आज़ाद आहियो शेरल तव्हांखे रोकींदो कोन्हे तव्हां हर मोड़ ते हर जगह ते सिरतरीअ ते रखी दुश्मननि सां मुहादो अटकायो आहे कॾहिं बि पुठी ॾेई भॻा न आहियो अॼु मां ऐं ज़ीनत डीपीओ साहब जे अॻियां पेश पवंदासीं ऐं पंहिंजी गिरफ़्तारी ॾींदासीं चल गजब थियो छा थियो अम्मा जीजा के वॾेरे मारियो आहे न तोखे कंहिं ॿुधायो मूंखे ॻोठड़नि ॿुधायो न अभी पर थी हाकिम खान तो मुझी दुनिया उदय करे तो मुझी जीजा के मारे छे आज तो मां पाड़ जीनत के वठी डीपीओ साहब जे अॻियां पेश पवण वारो गिरफ्तारी ॾियण वारो पर तो मुखे सिद्धो छड़ न ॾिनो न ही सुख जो साह कोन ॾिनो न पचंदे हाकिम खान मां मुछ ते हथ रखी वाइदो तो कयां न पचंदे हाकिम खान छो त तो मुंहिंजी अमर खे मारियो आहे जीजा खे मारियो आहे अरे अचो
हाकिम खान मुझे लाइ कुछ सोच ॾिस हाकिम खान मां तुंहिंजे लाइ छा छा न कयो ॻोठ जा बेगुनाह माण्हू मारींदो रहियसि तुंहिंजा नाजाइज़ कम उनजे मथां पर्दो रखंदो रहियसि इन जे लाइ त तूं मुंहिंजे ॾुखे वक़्त में कमु ईंदे ॾिस मां छा छा न तुंहिंजे लाइ कयो अॼु जॾहिं मुंहिंजे मथां ॾुखियो वक़्तु आयो आहे त तूं मुंहुं फेरे वेठो आहे जवाब छो नथो ॾे ठीक है मुझे नालो भी कोड़ो खान है मां विझी नक में नोड़ी घुमाईंदो आहे सखर रोड़ी कोड़ा खान तुंहिंजनि धमकियुनि में को बि दम न आहे ॻोठ जे माण्हुनि तुंहिंजे ख़िलाफ़ गवाही ॾिनी आहे त पोइ मां छा कयां तू छा करें ठीक है तू कुछ भी न कर हाकिम खान मुझी जुबान वाली बंद हुई जॾहिं मुझी जुबान खुली न पोइ जेको तुंहिंजो असर थींदो न इसलिए ॻोठ ॾिसंदी कोड़ा खान तूं मूंखे धमकी ॾेई रहियो आहीं धमकी ठीक है हाकिम खान हाणे हिनखे तूं धमकी समझजांइ हा कोड़ा खान असां जहिड़ा वॾेरा पावर सां दोस्ती रखंदा आहिनि हाणे तो वटि को पावर न आहे त हाकिम खान जी बि दोस्ती तोसां न आहे बेदारत जो खेल खत्म छा चवंदो आहे विझंदो आहे नक में नोड़ी घुमाईंदो आहे सखर ऐं रोड़ी हाणे घुम सखर ऐं रोड़ी जो खेल खत्म खड़ा लिए मन मस्तियों के खड़ा ओ रानिस यार कुत्ते जी मौत पयो थे जेको चवंदो हो त नक में विझंदो आहे नोड़ी घुमाईंदो आहे सखर रोड़ी हिक ई बस सां मां हुनखे सखर रोड़ी घुमाए छॾियो तोखे सत्य आसमान जो शेर कराईंदुसि सत्य आसमान जो ॾिस तुंहिंजो पग मटू यार कीअं पियो आहे हीअ गुत्तो ठेर ते पियो हूंदो मां तुंहिंजो ॾाॾो घर में तव्हां ज़ुल्म कया
हाकिम खान तू क्यों मरण पसंद कर ॿुधाइस हिन वांगुरु कुत्ते जो मोर या इंसान वारो मोर ॿुधाए शरण कुत्ते जे क़ाबिल भी ना है कुत्ते के काबिल पहली गोली उन मासूम जे नाले जी थई जंहिंखे तव्हां बेदर्दी सां ख़तम कयो हो ऐं हीअ ॿी गोली उन मासूम न्याणी जे नाम जंहिंजी शादी थियण वारी जेका ॻाढ़े जोड़े में हुई तंहिंखे त तव्हां पोस्ट हणी रत में ॻाढ़ो करे छॾियो अरे ज़ालिम उनखे त हथनि ते मेहंदी लॻल हुई जंहिं हथनि ते मेहंदी लॻल हुई उन्हनि खे तव्हां रत सां रगे छॾियो कहिड़ो कयो मुंहिंजी मासूम भेण अरे मुंहिंजा ख्वाब अञा त हुनजी ज़िंदगी शुरू थियण वारी तव्हां हुनजा ख्वाब टोड़े छॾिया हुनजा ख्वाब चकनाचूर करे छॾिया ऐं हीअ टी गोली उन अज़ीम हस्तीअ जे नाम जंहिंजे मथां हलाली पुट कुर्बान थी वञा जंहिंजे मथां हलाली पुट कुर्बान थी वञा उहो मुक़दस रिश्तो मां जो आहे ममता जो आहे तो उनखे मारे मुझी दुनिया उधे करे छॾी मुझी दुआन जो दर बंद करे छॾी सालू पोड़ी माई तुझे छा कयो उन कमज़ोर बेवस लाचार तुझे छा बिगाड़ियो पहिरियों उनजो घर तबाह कई खानदान तबाह कई आखिर में उनखे भी मारे छॾी खबरदार थी शरण
भॼण जी कोशिशि न कजांइ गोले सां परों करे छॾियो साईं तो पुलिस जे घेरे में मां छो भॼंदुसि DPO साहब मां त पाण तव्हां वटि पेश थियण वारो हुउसि तव्हांजे डिपार्टमेंट में केतिरियूं कारियूं रिठूं आहिनि उन्हनि रिठुनि में हिकु रिठ हूअ कुते वांगुरु मुई पई अथव ऐं ॿियो ही वॾे हाकिम ख़ान ऐं मुंहिंजो कमदार उन्हनि मूंखे पेश थियण न ॾिनो DPO साहब मुंहिंजो हिकु शर्त आहे कहिड़ो शर्त शर्त उहो आहे मूंखे सिर्फ़ु एतिरी मोहलत ॾियो त मां पंहिंजी वालदा खे कुल्हो ॾेई कफ़न दफ़न ॾेई इज़त सां दफ़नाया त दुनिया मूंखे मयार ॾिठी त मुंहिंजी वालदा खे ॿियनि कुल्हो ॾेई ॿियनि कफ़न ॾेई दफ़नायो DPO साहब मूंखे दुनिया जो मयारी न कर तू बि कंहिं माउ जो पुटु हुते मूंखे हलाली पुटु थियण ॾे उन्हनि हरामी पुटनि में मूंखे न मूंखे उन्हनि हरामी पुटनि जी लिस्ट में न आण बसि इहो ई मुंहिंजो हिकु शर्त आहे जे क़बूल आहे त ठीकु न त मिस्टर शेरन तूं सुठो माण्हू आहीं मूंखे तुंहिंजो शर्त मंज़ूर आहे तव्हां पंहिंजी वालद खे कुल्हो ॾेई बिल्कुलु दफ़नाए सघो था मगर मुंहिंजो हिकिड़ो शर्त आहे शर्त DPO साहब कहिड़ो शर्त शर्त इहो आहे त तव्हां पंहिंजा हथियार असां वटि जमा कयो ऐं आऊं तव्हां सां गॾु हूंदुसि DPO साहब मूं पहिरीं अर्ज़ु कयो त मां पाण तव्हां वटि पेश थियण वारो आहियां पर तव्हांजी डिपार्टमेंट में जेके कारियूं रिठूं आहिनि उन्हनि में हू कारी रिठ गौरव ख़ान जेको चवंदो हो त मां नक में विझी लोड़ी घुमाईंदो आहे सखर रोड़ी हींअर पाण रोड़ीअ जो सेर थो करे या उन्हनि शैताननि सां मथे सते आसमान जो सेर कंदो हो ऐं उनजो भाईअ भाईवार वॾेरो हाकिम ख़ान जंहिं मुंहिंजे घर जा सभु भाती मारे हिन मंदिर ते मूंखे पहुचायो मुंहिंजी पूरी माउ खे मारे छॾियो मुंहिंजी दुआनि जो दर बंदि करे छॾियो उन खां पोइ मूं ही कदम खयो आहे उनखे हिनखे चाहे मूं ग़लति कमु कयो आहे ॿुधायो जेको कमु तव्हांखे करणु घुरिजे आहे उहो मूं कयो आहे अचे मतां तव्हां सम्झो त मां हथियार नथो ॾियां वठो लाशनि खे खणाए गाॾी में रखो